Assalamu alaikum. My name is Waseem. Welcome to another video. Islamic knowledge most important MCQs STS IBA-Sukkur Screening-Test. ॾिसी ही सवाल तव्हां ॾिसी सघो था. जीअं पहिरियों सवाल आहे व्हाट इज़ द रियल नेम ऑफ इमाम अबू हनीफा. उनजो जवाबु आहे नोमान. सवाल मां तव्हांखे जस्ट ॾेखारींदो हलां ऐं तव्हां पेंसिल खणो कॉपी खणो ऐं सवालनि खे नोट डाउन कंदा हलो. सवाल तमामु वधीक आहिनि, एतिरा मां पढ़ी नथो सघां, हिन जे करे तव्हांखे जस्ट मां वीडियो में ॾेखारींदो थो हलां. हीउ जेको PDF फाइल आहे तव्हांखे WhatsApp ते मिली वेंदो, मुंहिंजे हिते ऐं Facebook पेज ते, इंस्टाग्राम ते. अचो हलूं था हेठि. हू बिल्ट द फस्ट स्ट्रक्चर ऑफ द होली काबा. हज़रत आदम अलैहिस्सलाम. हिन जो जवाबु आहे इन विच मंथ हज इज़ परफॉर्म. हज जेको आहे ज़ुल्ह जे महीने में परफॉर्म कयो वेंदो आहे, माना अदा कयो वेंदो आहे. हेठि हलूं था. हीउ ॾिसंदा हलो सवाल ऐं पेंसिल खणो कॉपी खणो ऐं हीअ जेके सवाल आहिनि तव्हां नोट डाउन कंदा हलो. मंथली टेस्ट मां वठंदो आहियां WhatsApp ग्रुप ते पंहिंजे ते. उते तव्हां टेस्ट ॾेई सघो था असांजी. एंड रजिस्ट्रेशन कराइण जे लाइ ऑनलाइन क्लास जे लाइ असांजे WhatsApp ग्रुप ते अचो. हलूं था हेठि. हीउ ॾिसंदा हलो पेज नंबर 3 क्लियर. पेज नंबर 4 व्हाट इज़ द कॉल द सेकंड अशरा ऑफ रमज़ान. रमज़ान जो जेको ॿियों अशरो आहे जंहिंखे असां 11 खां 20 ताईं चवंदा आहियूं रोज़ा, उनखे छा चवंदा? अशरा मग़फ़िरत. वरी हेठि हलूं था. ही जेके बि सवाल आहिनि MCQs आहिनि, मोस्ट इम्पॉर्टेंट MCQs आहिनि STS जे हवाले खां. नोट डाउन कंदा हलो, तव्हां रिमेंबरिंग कंदा हलो. इन जे करे मां स्लो पियो हलां. ऐं जेके मुंहिंजे चैनल ते न्यू आहियो हुन चैनल खे सब्सक्राइब कयो, लाइक कयो ऐं शेयर कयो ॿियनि दोस्तनि खां. विच कलमा शुड बी रिसाइटेड आफ्टर द वज़ू. कलमा शहादत. वज़ू करण खां पोइ कहिड़ो कलमो पढ़ियो वेंदो आहे? कलमा शहादत आहे. वरी हेठि हलूं था. ही इस्लामिक नॉलेज जा मोस्ट इम्पॉर्टेंट MCQs आहिनि जेके STS में ईंदा. नोट डाउन कंदा हलो ऐं पंहिंजा नोट्स प्रिपेयर कयो ऐं मूंखे WhatsApp ते सेंड कयो ऐं मां तव्हांजा चेक करे ऐं ॿुधाईंदुमि. विच इज़ द लास्ट होली बुक. क़ुरान पाक. हीअ आहिनि MCQs इस्लामियात नॉलेज जा. पेज नंबर 8 हिते तव्हां ॾिसी सघो था. हीउ सवाल हू आर द फस्ट फीमेल शहीद ऑफ इस्लाम. चए थो त इस्लाम में जेका पहिरीं फीमेल औरत हुई कहिड़ी शहीद थी? हज़रत समिया रहमतुल्लाह अलैह. हलूं था हेठि. व्हेन ज़कात बिकम फ़र्ज़. ज़कात कॾहिं फ़र्ज़ थी? 2 हिजरी ते. हाउ मैनी फंडामेंटल पिलर्स ऑफ इस्लाम आर देयर. इस्लाम जा टोटल फंडामेंटल पिलर्स घणा आहिनि? 5. कलमा तयब, सलात, ज़कात, हज एंड सोम आर द फंडामेंटल ऑफ इस्लाम पिलर्स. सोम जेको असां रोज़े खे चवंदा आहियूं सिंधी में. कंहिं बि वर्ड जी मीनिंग न चए या को सवाल कंफ्यूजन हुजे तव्हां मूंखां पुछी सघो था कमेंट बॉक्स में. पेज नंबर 9. हलूं था हेठि. कुझु सवाल मां पढ़ंदो बि हलां पियो त जीअं तव्हां उन्हनि खे रिमेंबरिंग करे सघो जेके इम्पॉर्टेंट MCQs मूंखे लॻनि था. सवाल नंबर आहे द होली प्रॉफिट हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वाज़ अ डायरेक्ट डिसेंडेंट ऑफ डैश. हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम. हेठि हलूं था. When 5 prayers in a day become फ़र्ज़. नमाज कॾहिं फ़र्ज़ थी? 11 नबवी ते. हेठि हलूं था. पेज नंबर 11
when hijra started 12 रबीउल अव्वल of 13 year of नबूअत हिजरी कैलेंडर जेको आहे न 12 रबीउल अव्वल एंड 13 नबूअत ते स्टार्ट थियो हुयो ही सवाल मोस्ट इम्पॉर्टेंट MCQs आहिनि लास्ट पेज नंबर 12 ॾिसी सघो था सवाल आहे प्रॉफिट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बिलोंग टू डैश फैमिली हाशमी फैमिली खां बिलोंग कंदा आहिनि वरी हेठां सवाल आहे विच कंट्री इज़ नोन एज द लैंड ऑफ प्रॉफिट माना पैगंबरनि जी मुल्क कहिड़े कंट्री खे सॾियो वियो आहे पैलेस्टाइन अॼु को वीडियो इहो एतिरो हुयो वरी वधीक वीडियो लेक्चर ॾिसण जे लाइ असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो लाइक कयो ऐं शेयर कयो दोस्तनि खां थैंक यू